मियाँ बीवी के कोनो बात खातिर झगड़ा भइल बा, चाहे मेहरारू के एहू कोनो रीजन खातिर मुंह फूलल बा, कोनो रीजन हो सकेला। तो अगर मर्द उनका से पूछिए नु कि तारा का भइल बा, तो सीधे पॉइंट पा के ना बताइहन कि हई रीजन बा। चाहे मिच्योर आदमी का करेला कि जौन रीजन से माने मुंह फूलल बा तो डिस्कस करेला। मिच्योर आदमी के हम कहता नहीं, सब कोई के नहीं कहत जे मिच्योर रहेला, इनमिच्योर के नहीं कहत। उनका करे डिस्कस करे कि हाँ ये चीज से हम अपसेट बनी, हाँ ये रीजन बा, एक वजह से मूड खराब बा। लेकिन हम तो मेहरारू हैं, हम उनकर पत्नी हैं, कुछ मेहरारू के होला तो उ का करी लो। अगर मर्द पूछ दिहन नु कि का भइल बा, काहे मुंह फुलैले बाड़ू, तो कहीं कुछ ना। जब तक वो 2 घंटा वो बात के घुमा ना लीहन, ऐसा नहीं है कि मर्द खाली पूछ देला छोड़ दिहन तो फिर बता दिहन ना। तारा जब तक ले हम ना बताएम तब ले तारा पूछे के बाद तू ना पूछ तो तू हमारे प्यारे ना करेला। फिर मेहरारू का रामबन होला। तो मर्द पूरा दिन भर पूछी हन का भइल बा, काहे मुंह फुलैले बा।